एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। आवे खखुआइलैया रजबने टोबे लागेला रे आवे खखुआइलैया रजबने टोबे लागेला ना देवे नि तारोले लागेला ना देवे नि तारोले लागेला आवे खखुआइलैया रजबने टोबे लागेला रजबन टोबे लागेला ना देवे नि तोरे लागेला ना देवे नि तोरे लागेला ना देवे नि तोरे लागेला। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। गरिया हवेला मजा मारेला सरिया हवेला हमके धरेला ऊपर से चढ़ेला हम करेला रोज झगड़ेला सरिया हवेला गरिया हवेला मजा मारेला सरिया हवेला हमके धरेला ऊपर से चढ़ेला रोजे झगड़ेला बाटे में सखी बह कोरे लागेला रे बाटे में सखी बह कोरे लागेला ना देवे नि तोरे लागेला ना देवे नि तोरे लागेला ना देवे नि तोरे लागेला। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लकियो नीले हो आवेला नीले हो कहेला सूत के लोना नीले हो राहु राजधानी हो छुए जवानी हो रसन राजू तुरले बसीले हो लकियो नीले हो आवेला नीले हो कहेला सूत के लोना नीले हो राहु राजधानी हो छुए जवानी हो रसन राजू तुरले बसीले हो सामने में सामने सटा के मन मोहे लागेला सामने में सामने सटा के मन मोहे लागेला ना देवे नि तोरे लागेला ना देवे नि तोरे लागेला ना देवे नि तोरे लागेला। रोशनपुर सपहा।